माँ का असली अर्थ अभी तक के मम कहे से नहीं होय बेटी, मम्मी कहे से नहीं होय। माँ बोल बेटी, माँ। माँ बोलबे त मुंह खुलथे कि नहीं? बोलो, माँ। अब बाप बोल के देख, बाप। जो औलाद को बोलना सिखाती है वो माँ है, और जो औलाद को चुप रहना सिखाते हैं वो बाप है, बाप है, बाप है। पर इतना बाप को कमजोर मत समझ लेना। कई झन मन तो कथे सबले बड़े माँ है कथे, मैं कथंव सबले बड़े बाप। वो भले चुप रहना सिखाथे, पर वो बहुत कुछ बताथे। अच्छा दाई हो, तुंहर पाँव परत हंव, तुमन लइका ल कोन जगह पाथव? कोन जगह पाथव तुमन? कोरा में, कोरा में ना। लइका ल कामा पाथे? कोरा में। कोरा में पाथे नहीं गुरुजी? काबर? मैं जतका दूर ला देखत हंव बेटा, ततका दूर ला तहूं देख। अब बाप ह लइका ल कंधा म पाथे। बाप और माँ में अंतर बतात हंव यार, तुमन एक कनी म रो देथव त पता नहीं चल जाथे। बाप तरी रोथे, अउ कंधा म पाथे, अउ कंधा म पाके सरपंच भैया का कथे, "अरे बेटा, जेला मैं नहीं देखे हंव, तेला तैं देख, तेला तैं देख, तेला तैं देख।" ए हरे बाप अपन से भी ऊपर उठाथे, ओला कथे बाप। सुने काकी, मोर एक ठन व्याख्या हे ना, 2-2 घंटा के रथे, ए मन सूत जाथे कई जगह। रामायण के असली अर्थ ये हे। सुने मम्मी, माँ, एक दिन के बात हे, एक दिन के बात हे, माता कैकेयी चारों ठन बेटा ला अंगना में खेलावत रहे काकी, अउ लइका अंगना में खेलत रहिन। कैकेयी कथे, "काश तैं मोर कोरा ले जनम ले रहिते राम।" माता कैकेयी रोवय बाई। काबर समाई रे मोर बैरी नैना। काबर समाई रे मोर बैरी नैना। माई रे मोर बैरी नैना। झूलत रहिथे तोरे चेहरा, ए हृदय के ऐना। ये रे मोर बैरी नैना। ये रे मोर बैरी नैना। अपने अपन मोला के आथे। सुरता मा तोर रोवासी आथे। अपने अपन मोला के आथे। सुरता मा तोर रोवासी आथे। का जादू डारे रे तोन, ये पिंजरा के मैना। रे मोर बैरी नैना। काबर समाए रे मोर बैरी नैना। पीछे से भगवान, पीछे से भगवान आके माता कैकई के आंख ला जोर से दबइस, बेटी। कैकई कथे, राम, आंखी ला काबर चपकत हस बेटा, आंखी ला खोल न रे। माँ, आज मैं तोर से वादा चाहत हंव। का वादा चाहत हस राम? मैं तोर से वादा चाहत हंव, किरिया खा तोर बेटा के। कैकई कथे, राम, तोर लिए अभागनी कैकई माता करेजा ला चीर के निकाल के दे दिही रे। तोर लिए कैकई माता करेजा ल हेर के दे दिही। करेजा ल नहीं मांगत हंव वो। त माँ काला कथे जानत हो दाई हो? माँ के आवाज ह ना मरे के बाद भी बेटा ला सुनाई देथे, बेटा ला सुनाई देथे, ओला कथे माँ, ओला कथे माँ, ओला कथे माँ। माँ के ममता, बाप के क्षमता के कोई तुलना नहीं है गुरुजी। माँ अपन लिए जिनगी बसर कर देथे। एकरे सेती कोनो कहे हे रे मोर दुलौरिन बेटी बेटा हो, माँ की दुआएं कभी लाई नहीं जाती, माँ की बददुआएं कभी टाली नहीं जाती। बर्तन मांज के भी पोस लेती है चार बच्चों को, पर चार बच्चों से माँ बाप पाली नहीं जाती, पाली नहीं जाती, पाली नहीं जाती। ये होती है रामायण। कैसे बेटी हो? माँ के दर्द नहीं समझत। अइसने एक झन टूरा पागल रहिस अपन प्रेमिका बर। कई झन मन पागल हे न रे बेटा हो। कसम से पिंकी, मैं तेरे बगैर नहीं जी सकती। वो टूरा इतना पागल रहे, इतना पागल रहे बेटी, लड़की करा भाग के शादी कर ली। दाई कथे, तोर मुड़ ल नहीं सौंपेंव बेटा, ते कैसे कर डरे रे? ते कैसे कर डरे रे? तभो ले माय ओला रख ली, समाज में डांड़ बोरी देख, मोर बेटा हे। पर पागल अपन दाई छोड़ के ना, एक दिन बाई संग में भाग गे बेटी। ओकर बाई कथे, मैं ह गर्भ हंव जी। अच्छा, का खाना चाहत हस ते? अइसे काम कर ना, तोर दाई के करेजा ल लाते, अउ मैं ह ओला भूंज के खातेंव। अभागनी माँ घर में सुते रहे बेटी, ये पागल गिस, अउ जाके न रे दुलौरिन ओकर छाती ल टंगिया मार दे। करेजा ला लेकर के प्रेमिका के पास आत रहय भाई। करेजा ला लेके प्रेमिका के पास आत रहय बेटी। बीच रद्दा में बड़े जन पथरा में बेटा हपट गे, जोर से गिर गे, करेजा फेंका गे, अपन बदाक लेगे नीचे में गिर गे। हाय, करेजा ले आवाज आइस, तोला लागिस तोरे ए बेटा। एला कथे माँ, लागिस थोरे हे रे। टूरा देखय कोन बोलत हे। पत्नी के पास करेजा ल धर के आगे, पत्नी ओला तलाक पेपर में साइन करके दे दिस। पत्नी तलाक पेपर में साइन करके दे दिस। अरे पागल, तू अपने माँ के नहीं हो सके, ते मोर का होबे, मोर का होबे, मोर का होबे, मोर का होबे। पाँव परत हँव दाई। करेजा ल चीरबे, करेजा चीरे के जरूरत नहीं हे माँ। बस एक वादा कर दे, जे समय मोर पिता महाराज दशरथ ए राजगद्दी ल सौंपइया रही, ते समय ते ह ना तापस वेश विशेष उदासी, 14 बरस राम बनवासी, मुझे 14 साल के लिए जंगल के राजा बना देना। ये कैकेयी के मांगे वरदान नो हे वो, ये राम जी के मांगे वरदान हे। ये राम जी के मांगे वरदान हे रे मोर दुलौरिन दाई बेटी हो, बहिनी हो। ये कैकेयी नहीं मांगे। होइहै वही जो राम रचि। बोल ना। राखा। को करि तर्क बढ़ावउँ साखा। वही होता है जिसने राम जी लिखा है, एक दूसरे को दोष देना बेकार है। व्यर्थ है। वो तो पहिली वरदान मांग डरे राम ह किरिया खवा के। कैकेयी कथे, राम, ये वरदान ला मांगहूं त मोर छाती फट जाही बेटा, जीभ निकल जाही रे, मैं मरिच जाहूं। कथे, तोला अतका निर्दयी बना दूं, वो तो मोर ऊपर हे वो रिमोट कंट्रोलर ह। अइसे चपकहूं तोर बैंड बदल जाही। अइसे चपकहूं तोर बैंड बदल जाही। का तोर सामने में तोर पति मरत रहि जाही, अतेक कठोर हो जबे, पर तोला दया नहीं लागे। एला कोन बनाइस? राम जी। वादा हे नहीं? कइसे बेटी हो? बताओ, माता कैकेयी कतना बड़े त्याग करे हे। माता कैकेयी 14 साल ले अन्न नहीं चाबे गुरुजी। रामायण में बाबा राम किंकर महाराज किहिस, 14 साल ले अन्न कोन कोन नहीं चाबे जानत हो वो रामायण में? 14 साल ले कैकेयी अन्न नहीं चाबे, 14 साल ले उर्मिला अन्न नहीं चाबे, 14 साल ले भरत अन्न नहीं चाबे, अउ 14 साल ले मेरे वैराग्य लक्ष्मण जी अन्न नहीं चाबे, अन्न नहीं चाबे, अन्न नहीं चाबे। ये चार महारथी हे। अच्छा, एक बात पूछत हंव, तोर बेटा ह नहीं रही ते खा डरबे वा? बता, खबड़ी होही तिही खाही। पर दाई मन के खाए के आइडिया हे भाई, हम जानत हन। साग भात ला नून चीखे उखे बर थोड़ा बहुत ओई डरथे। हमर गांव के बात हे भाई, हमर गांव। इहां के मन ला बोल के मोर चढ़ोतरी ल थोरे मार खवाहूं दादा। अउ ये मन घर वाला बिना नहीं खान किथे। हम जानत हन घर वाला बिना ये मन कइसे लीलथे तेला। ये मन ला भूख लगही नहीं ते पप्पू ल बलाही, आ पप्पू खाबे बेटा। त पप्पू बर एक थारी भात हेरबे गा। पप्पू बर एक थारी भात हेरहूं, एती ल देख ना सामबती। हाँ, look at me, eye contact लड़ेर के देखो। कइसे? एक थारी निकालही, सानही, ले बेटा। हाँ। दू कौंरा ल खाही तुरंत। हाँ। उठ रोगहा। अब माछी झूमही दई, चुराही वो अनकुंवारी सरापही दई। घर वाला पूछत, "कैसे पिंकी, खा लिए?" "मैं आपके बगैर आज तक खाई हूँ?" भले बच्चे के आड़ में धमकाई हूँ किथे। सियावर रामचंद्र की जय। बता दाई हो, बेटा नहीं खाय, खा लेबे का? नहीं खा। कतका बेर आबे रे बेटा। भले भाई खा के सूत जही, आही त मंधवा खात रही। फेर दाई बिना खवाए नहीं सुतय, रात भर नींद नहीं परे, पूछ। 14 साल ले माता कैकेयी अन्न नहीं चाबे, 14 साल ले कपड़ा नहीं बदले, 14 साल ले स्नान नहीं करे, अउ 14 वर्ष तक के केवल आंसू ढारे हे, आंसू ढारे हे, तो केवल माता कैकेयी ढारे हे। 14 साल के बाद मोर प्रभु राम जी जब वापस आइस ना बेटी, त सबले पहिली भरत करा मिले के बाद माता कैकई करा गे। कौशल्या करा नी जातिस, अपन सगे दाई करा। हैं? सुमित्रा करा नी जातिस वा? तें तो रहेस का? नहीं रहे बेटा। हैं? जातिस कि नहीं? हैं? काकर करा गिस? कैकई। अउ कैकई के घर 14 साल ले डेंटिंग पेंटिंग नहीं होय। 14 साल ले डेंटिंग पेंटिंग नहीं, दिया नहीं बरे, अंधियार में खड़े। रामकिंकर महाराज लिखिस गुरुजी, कैसे चित्रकार की विचित्र चित्रकारी है, ये राम की महतारी है, ये भरत की नहीं, ये राम की महतारी है, ये राम की महतारी है, ये राम की महतारी है। ये भरत की नहीं, ये राम की महतारी है। 14 साल ले देखत हे, गांव भर के मन कांस ला फोरे रहय। राम के वियोग में अबड़ पियइया खवइया बाढ़ गे रिहिस। कई झन मन ओकरे सेती पीथन किथे भाई। अब हम तो सुनेन जोरातरई में कोई पीने खाने वाला नहीं है। नहीं है। नहीं है, नहीं। नहीं है का? पूरा साहेब बंदगी। साहेब। कबीरा हे कि सुनेन भाई। अब अंदरूनी लेवत होही तेल नहीं कहा ना। सियावर रामचंद्र की। राम के गम में पिए हे भैया। हाँ। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने। वइसने किथे का हो, तुम्हर इहाँ का नहीं पिए दिए? रोगहा मोला फंसावत हे। नहीं वा? हैं? शीशी ल फोर के फेंके रहय। हाँ। टॉनिक के ल भाई। हाँ। मैं मसाला उसाला का नहीं कहत हूँ मैं। टॉनिक के शीशी ला। हाँ। हैं? दवाई बूटी के शीशी ला। हाँ। ये रेंगत गड़ जाय कहिके। हैं? ये रेंगत गड़ जाय कहिके। 14 साल ले माता कैकई एक के जगह खड़ा रहिगे बेटी। भगवान राम किहिस, जे दिन इस भारतवर्ष में कोई कैकई नाम के जन्म लेगी, कोई कैकई नाम के जन्म लेगी, मैं राम बन के आऊंगा, मैं राम बन के आऊंगा, मैं राम बन के आऊंगा, मैं राम बन के आऊंगा। ये परदेश का दुर्भाग्य है। अच्छा बताओ, कोनो अपन बेटी के नाम कैकई धरे? कैसे गो दादा हो? आज तक किसी ने अपने बेटी का नाम कैकई नहीं रखा। कैकई फोकट में दाई नहीं बने वो, भगवान वादा कर दिस, चौका जमावत हे। दिन भर तो सुते सुने हे, जा सुत। त ये रंग झाझर सुने बर आए होही तइसे लागत हे। सियावर रामचंद्र की। भगवान राम वादा किस, का करिस बेटी, जा अगले जनम में मैं तोर बेटा बन के आहूं, तैं बनबे मोर देवकी मैया, देवकी मैया, देवकी मैया, देवकी मैया, देवकी मैया। तोर कोख ले जनम लुहूं ओ, फेर तोर गोरस ला नी पियंव, तोर दूध ला नी पियंव, किहिस। ओही जगह मंथरा बइठे रहय, ते कथे, ओकर ला झन पीबे, मोर ला पी लेबे। ओकर ला झन पीबे, मोर ला पी लेबे, किथे। भगवान कथे, तेरा भी इच्छा पूर्ण होगा। क्यों? अगले जनम में तेह बनबे। अच्छा, तुमन ला पूछत हंव, काकर गोरस ला पीस हे भगवान? अइसे पीहूं ते मरबे तभे छोड़हूं। काय रामायण सुनत हे? ए मन तो मोर जाए के बाद अब्बड़ बखानही। ना वो? नहीं बखानत ना बेटी। हाँ, काकर गोरस ला पीस हे, मरिस त छोड़िस हे। हाँ, ए दाई बर ताली बजा। वो नान का लइका बताइस त पूतना कहाथे। हाँ, जिसका कोई पूत ना, थोकन विश्लेषण में जा, जिसका कोई पूत ना, उसका भगवान पूत ना। नहीं समझे? जिसका कोई पूत ना, यानी नहीं, जिसका कोई पूत ना, उसका भगवान पूत ना। जेकर कोई नहीं होय बेटी, तेकर भगवान होथे। ओ माता कैकेयी दू वरदान मांग मांग कहत हे, अउ दूनों वरदान के बारे में चर्चा करबो। राजा दशरथ ला बोलत हे, ते दू वरदान मांग मांग किथस, आज ले ओ वरदान ला मैं मांगत हों, तेल दे नहीं आज। कोप भवन में दूनों के वार्तालाप चलत हे। एक छोटा सा भजन आप सबके बीच में परोसबो, 1 घंटा निकल गे। नहीं क्या? के बज गे रे? 8 बज गे नहीं? एक गाना अउ चलही। त 9। हाँ, त चिंता मत करो, ओतेक ओतेक पैसा ल डारे हो। नहीं भाई, काकरो गांव में 2 घंटा ल भोसका थोरे दूं भैया। नहीं बैठे, पर धीरे धीरे सकलाहू तहन उठे के बेर हो जाही। अब मैं जानत हों, मोला भैया का जल्दी जल्दी, मैं कहता हूँ, मैं जानत हों यार, तुमन जल्दी जल्दी, बाहिर के आदमी मन के सेती आए, बाहिर ले आए हे, लिटिया उटिया ले, सरपंच मन ह, तेकर कहाँ जाही, तेकर सुनत रही कि के घर वाला मन, गाँव वाला मन खाए बर चल दिस। हमन काय करबो बहिनी, लग के ताय हन वो। नहीं सुनो तब बोल बॉम्बे आबो। कैसे मौसी? गो ते मोर बुआ कस दिखत हस ईमान से। सही ताय हो। तोल देखथों त रोवासी लागथे। काबर वो मर गे ते जियत हस। सियावर रामचंद्र की जय। मैं तोला मर जा कि नहीं कहत हों। ते गांव भर में आखिरी मरबे। हाँ, सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय। चलो हाथ उठा, जेकर जेकर हाथ हे ते मन। हाँ, मैं इहाँ ल देखत हों मैं। हाँ, हाथ उठा, जेकर जेकर हाथ हे तेन। चौरा वाला मन के नहीं। हाँ, जे हाथ उठाही तेला भगवान उठाही। उठना यानी तरक्की। चलो एक साथ, हर हर श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव। आओ एक ठन भजन सुनबो, हम इच्छा में थोरे बोम्बियाबो, कैसे सरपंच? भाई, यहू मन तो पैसा मांगथे भाई। चल काका, तोर ला शुरू कर। सियावर रामचंद्र की जय। पाँव ऐसे रखो कि निशान बन जाए। वाह काका। काम ऐसे करो कि पहचान बन जाए। और अपन लिए सब जिथाओ, राम के लिए जी के देख, तोर जीना ए दुनिया में एक मिसाल बन जाए, मिसाल बन जाए, मिसाल बन जाए। हाँ। बजाहू त बजा दो, मैं जबरदस्ती नहीं बजाऊँ। त आज के दुनिया में मनखे कहाँ राम के लिए जीत भैया? पूरा काम बर जियत, कैसे को भैया? हाँ। पूरा दुनिया के आदमी, हाँ, कामे के समस्या हे। कामे के समस्या हे। काम के बंदर। बंदर। हे नहीं? शंकर ह राम के बंदर होइसे, वा जीव ह तेन ह काम के बंदर हो गे। हाँ। कोनो ल पूछबे, "कहाँ जात हस गो?" काम में। कहाँ गे रे जी? काम से। काली कहाँ जाबे? काम में। बस उही म अटके हे जीव ह। कोनो तो राम में चल देतिस सुखबती। अयोध्या में समस्या हे, तेन कामे करन ता। पूरा कामे के सेती पूरा राम निकल गे भाई। हाँ, जिहाँ काम काम की तिहाँ राम भी नहीं करे। अपन संग में लक्ष्मण अउ सीता ल तको लेग जाथे। त मैं अयोध्या ल बिगाड़े बर मंथरा के चाल हो गे। चाल हो गे। त क्रोध में कैकई के आँखी हर लाल हो गे। त उही हर दशरथ के काल हो गे। काबर राम ला राजा बनाहूँ, वो कल बर टालिस। कल बर मत कहि तन तोर काल आ गे। हाँ, हाँ, कल हर काले आय। कोनो नहीं जाने। अब सबो आदमी गांव गांव में हांका परथे मुंदरहा ले, काम में जाहू, काम में जाहू। कहाँ? कहाँ? ओ तरिया ल कोड़हू 12 बाई 12 गोदी, 204 रुपया रोजी, रोजी। रोजगार गारंटी खोले श्री नरेंद्र मोदी। मोदी। ये दे, काम बर घलो हांका परथे नहीं। का गा? हाँ। घर में भी हांका परथे। घर में नाने नाने बाल अउ गोपाल कइसन हे? का करथे हमर समधी मन के हाल कइसन हे? कइसन हे? तिली राहेर तिंवरा के पाती कइसन हे? बेटी दमांद हमर नाती कइसन हे? चना गहूं उरीद मूंग मसूर कइसन हे? कुकुर कस खांसथे नोनी के ससुर कइसन हे? कइसन हे? खीरा जोंधरी बारी के बांस कइसन हे? अड़बड़ हे जरबौती नोनी के सास कइसन हे? कइसन हे? छेरी अउ पठरू तुंहर घर में गरवा कइसन हे? सुत उठ के पीथे ओकर देवर भड़वा कइसन हे? इही ल पूछथे सब। भाई कइसन हे, ददा दाई कइसन हे? राजनांदगांव रहिथे, बहू बेटा कमाई कइसन हे? कइसन हे? अतकेच ला पूछत हे आदमी ह। हाँ, ये सब कामे के ताय गा। मीठ मीठ बंगला कपरी के पान कइसन हे? कटवा काटे ल तुंहर खेत के धान कइसन हे? कोनो काबर नइ पूछय तोर मा ज्ञान कइसन हे? प्रभु के चरण में तोर ध्यान कइसन हे? तोर ध्यान कइसन हे? तोर ध्यान कइसन हे? किसी ने किसी से पूछा तुम्हारा व्यापार कितना है? व्यापार कितना है? किसी ने किसी से पूछा तुम्हारा घर द्वार कितना है? कितना है? पर किसी ने किसी से नहीं पूछा राम के चरणों में तेरा प्यार कितना है, प्यार कितना है, कितना है, प्यार कितना है। सियावर रामचंद्र की जय। आवा, बहुत पुराना गीत संगीत ला आपके बीच में लेगत हन, जेला पुरखौती भजन कथे, कायाखंडी, आज ओह नंदावत जात हे। नहीं गुरुजी, का बोली बोले रे सुआ। सब कोई बजाना हे त बजाओ भाई, जबरदस्ती नहीं बजाओ। हैं बेटी, हाँ। माया के पिंजरा ले का बोली बोले, का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले, का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बजा दादा। माया के पिंजरा ले का बोली बोले, बोली बोले, बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले का। माया के पिंजरा ले का बोली बोले, बोली बोले, बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। हरि जी। बिना सरवर हे सुन्ना। कोयली बिना अमरैया रे, कोयली बिना अमरैया। हंस बिना सरवर हे सुन्ना, कोयली बिना अमरैया रे, कोयली बिना अमरैया। हंस बिना सरवर हे सुन्ना, कोयली बिना अमरैया गा, कोयली बिना अमरैया। हंस बिना सरवर हे सुन्ना, कोयली बिना अमरैया रे, कोयली बिना अमरैया। राम बिना अयोध्या, राम बिना अयोध्या, राम बिना अयोध्या। बोली बोले। बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ते कइसे माड़ी उधर से बैठे? का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। नाही संसो हो। जय हो। मोर तन कहि के मन के प्राण बसे हे धन मा के, प्राण बसे हे धन मा। मोर मोर कहि के तैं मर गे, प्राण बसे हे धन मा, प्राण बसे हे धन मा। मोर मोर तन कहि के मर गे, प्राण बसे हे धन मा के, प्राण बसे हे धन मा। मोर मोर कहि के तैं मर गे, प्राण बसे हे धन मा रे, प्राण बसे हे धन मा। दुनिया देखत रहिगे भैया, दुनिया देखत रहिगे, संगी होरी चढ़े सावन मा रे का बोले। बोले। का बोले, बोले रे सुआ। माया के पिंजरा ले का बोले, बोले। का बोले, बोले रे सुआ। माया के पिंजरा ले का बोले, बोले। बजा ले मम्मी। महल बना।